टिका रिकॉर्डिंग स्टूडियो करमुहान। प्रेजेंटेड बाय वंदना म्यूजिक। कोई के हमके बोलैला दुनु गलिया पदा तहलैला दुनु गलिया पदा तहलैला फोन कोई के हमके बोलैला दुनु गलिया पदा तहलैला हमके पाजा में धोई के उ लहंगा उठा के हमके पाजा में धोई के उ लहंगा उठा के धैलस जो बनाऊ बार बार सखी लेके आइले रहे उ अपाचे सखी मजा मार के भागलू पाछे सखी लेके आइले रहे उ अपाचे सखी मजा मार के भागलू पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी म्यूजिक बाय पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी अपाचे चलाबे में बारे समाटो रोज फोन कई के बोलाबे हमके रात में मम्मी पापा से छुपे चोरी हम मिले गईनी सखी उनका से रात में मिले गईनी सखी सखिया कही हो अपाचे चलाबे में बारे समाटो रोज फोन कई के बोलाबे हमके रात में मम्मी पापा से छुपे चोरी हम मिले गईनी सखी उनका से रात में उनका से रात में देलस बड़ी मजा उखिया के रोजो पी जाऊ देलस बड़ी मजा खिया के रोजो पिजा धरस डंडा सखी लेके आइले रहे उ पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी लेके आइले रहे उ पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी देखे में सीधा साधा बिया झकास हो संतोष परदेसी पर लगौले बानियास हो चंदन चंचल कोई के फोन रोजो श्याम राजीव करे ले तेला बेला श्याम राजीव करे ले तेला बेला देखे में सीधा साधा बिया झकास हो संतोष परदेसी पर लगौले बानियास हो चंदन चंचल कोई के फोन रोजो श्याम राजीव करे ले तेला बेला सखी लागल बड़ी डर देखी के लमहर सखी लागल बड़ी डर देखी के लमहर धैलस जो बनाऊ बार बार सखी लेके आइले रहे उ पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी लेके आइले रहे उ पाछे सखी मजा मार के भागलू पाछे सखी।